सिंधवासो जीअं त तव्हांखे ख़बर आहे, कुझु ॾींहंनि खां वठी करे हिकु प्लानिंग ऐं रिथाबंदी त सिंध जे रवादारी, अमन, प्यार ऐं प्रीत ख़िलाफ़ साज़िश कई पई वञे। उमरकोट में बेगुनाह डॉक्टर शाहनवाज़ खे लाश खे साड़े वियो। दुनिया ते ॻोल्हे ते अहिड़ी बरबत, अहिड़ो ज़ुल्म किथे बि ॾिसण में न आयो आहे, न ईंदो। अफ़सोस जो सिंध हुकूमत खे इन अमल ते पाण मुरादो नोटिस वठी करे उन्हनि गुंडनि ऐं उन्हनि वहशी माण्हुनि खे गिरफ़्तार करणो, पर उहो सिंध हुकूमत न करे सघी। इन रवे, इन ज़ुल्म ऐं बरबत खे साम्हूं रखंदे सिंध जे शऊर, कॉम्पस माण्हुनि, सायाविन माण्हुनि, सियासी गैर सियासी माण्हुनि गॾिजी मिली करे हिकु प्लान तयारु कयो ऐं ऐलान कयो त असां सिंध जे राजधानी शहर कराची में रवादारी मार्च कंदासीं। डॉक्टर शाहनवाज़ जे लाश साड़ींदड़ वहशी गुंडनि खे, गुल पाराईंदड़ ज़ालिमनि खे असां ज़रूरु कानून जे कटड़ में आणींदासीं। इन प्लानिंग त 13 अक्टूबर ते रवादारी मार्च जो ऐलान कयो त वहशत खे बुझो ॾिजे, उन्हनि वहशी फ़र्दनि खे कानून जी पकड़ में आणिजे। इन मार्च जो तमामु प्लानिंग में फ़ैसिलो इहो ई हुयो। इन मार्च में शामिल थियण जे लाइ सिंध जूं दोस्त क़ौम परस्त पार्टियूं, सियासी गैर सियासी माण्हुनि, गैरतमंद माण्हुनि, हर शऊर शामिल थियण जो ऐलान कयो त असां इन मार्च में ज़रूरु शामिल थींदासीं। त ॿिए तरफ़ मज़हबी गुंडागर्दी कंदड़ लबे तहरीक ऐलान कयो त असां बि मार्च कंदासीं। मतिलबु त अञा सिंध खे लाश ॾींदासीं। सिंध जे हक़नि जो तहफ़ुज़ करणु सिंध हुकूमत जी ज़िमेदारी हुई ऐं इन वहशत दहशत खे बुझे ॾियणु बि सिंध हुकूमत जो कमु हुयो, छो त सिंध हुकूमत जमहूरियत जी दावेदार पार्टी आहे, पाण खे शहीदनि जी पार्टी सॾाईंदड़ आहे ऐं सिंध जे माण्हुनि ते वोट वठी आहे। उन्हनि जी इख़लाक़ी सियासी ज़िमेदारी हुई, पर अफ़सोसी ईअं न करे सघिया। इन मुल्की ढांचे जी बेहाई जो आलम इहो आहे त लाश साड़ींदड़ वहशी गुंडनि खे गिरफ़्तार नथो कयो वञे ऐं उहे फाशी माण्हुनि खे बाहि ॾेई साड़नि पिया। सिंध हुकूमत जो फ़र्ज़ु आहे हुयो, पर उहो ईअं न करे सघी। अफ़सोस उल्टो सिंध हुकूमत सिंध जे क़ौम परस्त अॻवाननि रियाज़ अली चांडियूं ऐं डॉक्टर नियाज़ कालाणी जे घरनि ते रात जे ऊंदाहे में तक़दुस पामाल कंदे बिला जवाज़ गिरफ़्तार करे गाइब कराए छॾियो। इंतिहाई शर्मजोगी ॻाल्हि आहे, पीपी सरकार मज़हबी गुंडनि ऐं सिंध जे माण्हुनि खे पीपी सरकार मज़हबी गुंडनि जे हथां सिंध जे माण्हुनि खे साड़ाए पई। अफ़सोस जी ॻाल्हि आहे, हीअ पार्टी हिटलर जो किरदारु बणिजी चुकी आहे। जे जर्मनी जे नाज़ी पार्टी सिंध जे शऊर ऐं मुख़ालिफ़ माण्हुनि सां ज़ुल्म कंदी, ईअं ई नाज़ी पार्टी बणिजी सिंध जे शऊर ऐं आवाज़ खे निशानो पई बणाए। पर आसिफ अली ज़रदारी ऐं तूं बिलावल ज़रदारी साहब ॿुधी छॾ, तुंहिंजे मोहम्मद नाने जे लाशनि खे न सिंध वसूल कयो ऐं उन्हनि जे लाशनि ते रोज़ राड़ो ऐं मातम बि अञा ताईं सिंध कंदी रहे थी। सिंध जो शऊर अञा ताईं रोंदो रहे थो। पर अफ़सोस जी ॻाल्हि आहे, इहे ई मज़हबी मुल्ला, शिदत पसंद गुंडा भुट्टे ख़ानदान ते फ़तवाऊं ऐं तुंहिंजी अमड़ ते तुहमतूं हणंदा रहिया। अॼु असां ॾिसूं था त KPK में पाबंदी मड़ियल जमायतूं पख्तूनख्वा में मिली करे अमीन गंडापुर जे तहफ़ुज़ में जरगाबियूं कनि। ॿिए तरफ़ असांजी सिंध आहे, मखदूम बिलाल, शाह लतीफ़ जी सिंध आहे, जंहिंजूं वागूं अव्हां वटि आहिनि। मुराद अली शाह ऐं तव्हांजी भाड़ियात जे सबबु सिंध में लाश पिया सड़नि। तव्हां हिन सियासत जे तक़ाबिल न आहियो, पर टिजो उन ॾींहं खां जो ज़रदारी जे ख़ानदान जा लाश सिंध वठण खां इनकार करे। इन ॻाल्हि खे सम्झो, सिंध खे तहफ़ुज़ ॾियो, बिला जवाज़ गिरफ़्तार नियाणियुनि, मर्द ऐं सियासी अॻवाननि खे फ़ौरन छॾियो। इहो अव्हांजी सियासत जो ज़ेवर आहे। अगरि तव्हां ईअं न कयो त तव्हां तारीख़ में फ़ना थी वेंदो।